जय जोहार संगवारी हो, तो मोर नाम है बिरजू, आप मन देखत हो बिरजू राठी यूट्यूब चैनल। तो संगवारी हो, जैसे कि हमर गांव में आज फर्स्ट मड़वा है, तो वही कति आए हन हमन। तो एती के किसे प्रकार ले व्यू है, तेला आज के ब्लॉग में आप मन ला देखे ले मिलही। तो आज के वीडियो में पूरा लास्ट तक बने रहिहो। और संगवारी हो, हमर गांव में के एक मतलब पहली बार ए वर्ष के, मतलब ए साल के फर्स्ट बार मड़वा है, त किसे प्रकार ले एती के हो है, ते आज के वीडियो में आप मन ला देखे ले मिलही। त आप मन पूरा ए वीडियो के लास्ट तक बने रहिहो। त चलो, सबसे पहले आप मन ला देखात हूँ मड़वा नचई अभी स्टार्ट हो गइसे, त ओती के किसे किसे व्यू है, तेला आप मन ला देखाहूँ। त चलो, आप मन ला देखाहूँ। देख सकते हैं मड़वा हमारे जीजा जी। इधर किसे लागत है तुमन ला? शुरू शुरू मड़वा त तुमन ला एदे कसन बाकी बाकी नाच नुचाई के मन मुन लागत है कि नहीं? हाँ, त जावा दोगे त। माई के गे, पुलिस का दो। बोलिए तुम। हेलो नमस्कार दोस्तों, मैं दिलेश्वर राठिया और मैं आया हूँ हमारे समधी के मोहल्ले बिरजू राठिया, जो हमारे ग्राम खड़गांव के जाने माने यूट्यूबर हैं और ब्लॉगर हैं भाई साहब। तो ये अपने रिंगी चिंगी वीडियो तो डालते ही रहते हैं, जो हम लोग देखते रहते हैं, देखते रहते हैं। और इसी के साथ देखिए यहाँ का हमारे चाचा जी के जो क्या बोलते हैं शादी जो आज हो रहा है, जो कोन जानी का कथे, कौन गाँव ले जाओ, बर्तन वाले जाबो, दे देख सकते हो। चाचा के नाम हो, चाची के नाम हो। दोस्तों, वीडियो पर बने रहिए और मजा लीजिए यहाँ का डांस। और ये साथ में देख सकते हैं किस तरह से एंजॉय कर रहे हैं आप लोग। फुल एंजॉय कीजिए। और पीछे उस तरफ है, पीछे सब एंजॉय कर रहे हैं। एंजॉय करेंगे, नाचेंगे। तो संगवारी हो, जैसे कि अभी जितना हो सके उतना ला आप मन ला देखा के कोशिश करे हूँ। तो आज के वीडियो में यार दोस्ती हो इतना ही। आशा करत हूँ आप मन ला आज के वीडियो हर मस्त लागिस होही, अच्छा लागिस होही। तो अच्छा लागिस होही तो एक लाइक करिहो। जो भी भाई मोर चैनल में नया हो ते मन चैनल ला सब्सक्राइब करिहो। अउ का बताऊँ संगवारी हो, जैसे तैसे बनिस ततने मतलब बना के कोशिश करे हूँ। त मिलबो किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।